नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजियै पौने बारां मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां इक मिंट पक्खी झोलदे होई विस्तार कन्नै। अज्ज पलौड़ा ग्रां च इक जागतै गी दो-दो चुआनी आह्लियां लाटरियां लग्गियां, जिसी गिनदे होई ओह्दे मूंह च थुक्क मुक्की गेआ, जिसी दिखदे होई उसी फौरन गै शालामार हस्पताल दाखल कराया गेआ। ते डाक्टरें फौरन गै उसी थुक्क आह्ली बोतल चाढ़ी, जे बी आखेआ फौरन गै दो बोतलें दा इंतजाम कीता जा। उ'नें बी आखेआ जे फौरन गै दो थुक्क दी बोतलें दा इंतजाम नेईं होएआ, एह्दी जान बी जाई सकदी ऐ। ते हून तुसें अग्गें एह् गुजारिश ऐ जे जेह्दा बी थुक्क ग्रुप ए पाजिटिव होऐ, ओह् उत्थै दान करन जाई सकदा ऐ। तुसें सुने दा होना ऐ जे मरदे मरदे नेत्रदान, जींदे जींदे थुक्क जान। बिल्कुल जी, थुआढ़ा थुक्क जेह्ड़ा ऐ कुसै दी जिंदगी बचाई सकदा ऐ। श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे दे 13 बजियै पौने चौदां मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां इक मिंट। कुरली करदे होई विस्तार कन्नै। कल जम्मू राती जोरा झुल्लेआ फांडा, जदे कन्नै गुआंढी दा बलैलर कुक्कड़ देई गेआ देसी आंडा। अंधी इन्नी झुल्ला दी ही जे आंडा उड्डियै जाई पुज्जेआ मांडा, ते जिंदे घर डिग्गेआ भरोची गेआ उंदा सारा बरांडा। सवेरे गर्मी इन्नी पेई जे आंडे दी बनी भुर्जी, जे तुसें खानी ऐ ते लेई आएओ अपना अपना भांडा। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे दे 11 बजियै पौने बारां मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां सैंटर फ्रैश खंदे होई विस्तार कन्नै। अज्ज पलौड़ा च बधी गेई गर्मी, 2 रपेऽ मैंह्गा होआ पाउडर डर्मीकूल, ठंडा ठंडा कूल कूल। जागत आखा दे बड़ी गर्मी लग्गा दी, असें पलाओ अमूल कूल। ते जागतें बी आखेआ जे असें निं जाना स्कूल, असें बाल्टी च गै बनाई देओ तुस पूल, असें ओह्दे च गै न्हाना, असें बड़ी लग्गा दी गर्मी, लाइयै ठंडा डर्मीकूल। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार।